सब्सक्राइब करें खामोश पठान चैनल को और साथ वाले बेल के आइकन पे लाजमी क्लिक करें ताकि आपको हर आने वाली न्यू वीडियो की अपडेट मिल सके। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं हूं आपका मेज़बान खामोश पठान और आप देख रहे हैं खामोश पठान की वीडियो। और खामोश पठान की जानब से कैम्टिशिया स्टूडियो कंप्लीट उर्दू ट्रेनिंग कोर्स के लेसन नंबर 2 के साथ हाजिर हो। इंशाल्लाह इस वीडियो में हम कुछ टूल पढ़ेंगे, लेकिन सबसे पहले हम स्क्रीन रिकॉर्डिंग पढ़ेंगे और ज़्यादा फोकस हम स्क्रीन रिकॉर्डिंग पे देंगे क्योंकि ये बहुत ज़रूरी है। और इस कोर्स को ख़त्म होने के बाद इंशाल्लाह मैं आपको कुछ मज़ीद स्क्रीन रिकॉर्डिंग के सॉफ्टवेयर बताऊंगा जो बिल्कुल फ्री होंगे। पेड भी बताऊंगा, फ्री भी बताऊंगा और बेस्ट भी बताऊंगा, और मोबाइल में जो यूज़ होता है वो भी बताऊंगा इंशाल्लाह इस कोर्स को ख़त्म होने के बाद। तो स्टार्ट करते हैं। जो ही आप कैम्टिशिया को ओपन करेंगे तो आपने क्या करना है, स्क्रीन रिकॉर्डिंग पे क्लिक करना है। जो ही आप स्क्रीन रिकॉर्डिंग पे क्लिक करेंगे तो एक इस तरह न्यू डब्बा ओपन हो जाएगा। तो सबसे पहले आपने क्या करना है, एरिया को सेलेक्ट करना है। जितना एरिया आप रखना चाहते हैं अपनी मर्ज़ी से एरिया को सेलेक्ट कर सकते हैं। 1280 या 1000, इस तरह आप जितना भी रखना चाहते हैं आप अपनी मर्ज़ी से रख सकते हैं। लेकिन मैं आपको मशवरा देता हूँ कि आप इसको फुल स्क्रीन पे रहने दें जो बाय डिफ़ॉल्ट है। इसके बाद आप ऑडियो में भी चेंजिंग कर सकते हैं, लेकिन मैं आपको मशवरा देता हूँ कि ये पॉइंट जो है आपने यहीं से उठाकर यहीं पे छोड़ देना है। जिस तरह ये अभी चल रहा है, हमारा वीडियो जो है वो अभी शुरू है, इस पे रिकॉर्डिंग शुरू है, तो हमारा ऑडियो पॉइंट जो है यहीं पे खड़ा है। तो मैं आपको मशवरा देता हूँ आप इसको कम ज़्यादा भी कर सकते हैं, यहीं से यहीं तक ला सकते हैं और ज़्यादा भी कर सकते हैं, लेकिन फिर आपकी ऑडियो जो क्वालिटी है वो ख़राब हो जाएगी। मैं आपको मशवरा देता हूँ कि आप यहीं पे रहने दें। इसके बाद आपने REC जो लिखा है यहीं पे क्लिक करना है। जो ही आप इस पे क्लिक करेंगे तो ये इस डब्बे में कन्वर्ट हो जाएगा। इसी डब्बे में आपको ये भी मालूम होगा कि हमारी वीडियो जो है वो 5 मिनट की हो गई, 6 मिनट की, 7 मिनट तक पहुंच गई। इन्हीं ड्यूरेशन को भी बताता है। जैसे अभी चल रहा है, हमारी वीडियो अभी चल रहा है 2 मिनट यानी 3 मिनट तक पहुंच गई है। इसके बाद आप अगर बोलने के दौरान आपसे मिस्टेक हुआ, गलती हुआ या कुछ गड़बड़ हुआ तो आप फ़ौरन इसको डिलीट भी कर सकते हैं और फिर न्यू वीडियो को स्टार्ट भी कर सकते हैं। इसके अलावा अगर आप इसको पॉज करेंगे, जिस मकाम पर आप इसको पॉज करना चाहते हैं उस मकाम पे पॉज करेंगे, फिर आप काम ख़त्म होने के बाद जब आप फारिग हो जाएंगे फिर रिज्यूम करेंगे तो फिर ये उसी पॉइंट से स्टार्ट हो जाएगी। इसके बाद जो ही आपकी वीडियो मुकम्मल हो जाए, आप अपना काम को मुकम्मल करेंगे तो फिर आपने क्या करना है, यहीं पे स्टॉप पे क्लिक करना है। जो ही आप स्टॉप पे क्लिक करेंगे तो ये इसी रूट में कन्वर्ट हो जाएगी और यहीं पे टाइम भी बताएगा कि आपकी वीडियो 10 मिनट की है, 5 मिनट की है, 6 मिनट की है। तो आपने इसको यहीं पे स्टॉप करना है और फिर डायरेक्ट प्रोड्यूस भी कर सकते हैं, डिलीट भी कर सकते हैं और सेव एंड एडिट भी कर सकते हैं। लेकिन मैं आपको मशवरा देता हूँ कि पहले सेव करें। आपको ये ऑप्शन देगा कि कहाँ पे सेव करना चाहते हैं तो वहीं पे सेव करें, फिर ये ऑटोमेटिकली इसी रूप में कन्वर्ट हो जाएगी और आपकी कैम्टाशिया में आ जाएगी। फिर आपने क्या करना है, इसमें थोड़ी बहुत एडिटिंग करनी है। जिस चीज़ को आप हाइड करना चाहते हैं, डिलीट करना चाहते हैं, उसको हाइड भी कर सकते हैं, अपने लोगों को इंसर्ट कर सकते हैं, इंट्रो वगैरह आप इसको इंसर्ट कर सकते हैं। इसके बाद हम जाते हैं इंपोर्ट मीडिया। इंपोर्ट मीडिया में आप अगर इस तीर पे क्लिक करेंगे तो गूगल से कुछ चीज़ें आप इंपोर्ट कर सकते हैं या माई प्लेस से भी इंपोर्ट कर सकते हैं। अगर आप इंपोर्ट पे क्लिक करेंगे तो आपके कंप्यूटर में जो चीज़ है जो आप इसको इंपोर्ट करना चाहते हैं तो उसको भी आप इंपोर्ट कर सकते हैं। मैं इमेज वीडियो एंड ऑडियो इंपोर्ट करता हूँ और यहीं पे ओपन पे क्लिक कर देता हूँ तो ये इंपोर्ट हो जाएगा। इमेज अलग पड़ा रहेगा और ऑडियो जो है वो अलग पड़ी रहेगी और वीडियो जो है वो अलग पड़ी रहेगी। इसके बाद आपने क्या करना है, इस वीडियो को
پکڑ کے یہی ٹریک میں چھوڑ دینا ہے تو یہ ٹریک میں آ جائے گی، اور پھر آپ اس میں مزید ایڈیٹنگ کر سکتے ہیں۔ آپ کسی چیز کو اگر ڈیلیٹ کرنا چاہتے ہیں، اگر سپلٹ کرنا چاہتے ہیں تو آپ اس پہ کلک کریں گے تو یہ سپلٹ ہو جائے گی، اور پھر آپ نے اس کو سلیکٹ کرنا ہے، اور پھر یہی پہ جو کٹ لکھا ہے، جو کینچی ہے، اس پہ کلک کرنا ہے تو یہ ختم ہو جائے گی۔ اس کے علاوہ جو بھی چیز آپ ٹریک میں یوز کریں گے وہ بائی ڈیفالٹ کلپ بن میں آ جائے گی، اور وہ کلپ بن میں پڑا رہے گا۔ فار ایگزامپل میں کسی چیز کو یوز کر دیتا ہوں ٹریک میں، تو آپ نے لائبریری میں آنا ہے، یہی پہ جو چیزیں پڑی ہیں، اگر آپ اپنے سبسکرائبر کو کچھ کہنا چاہتے ہیں ٹیکسٹ کے ذریعے تو آپ ٹیکسٹ بھی ایڈ کر سکتے ہیں۔ اس کو پکڑ کے اور یہی پہ چھوڑ دینا ہے، اور پھر اس کو یہی پہ لانا ہے، اور پھر اس پہ ڈبل کلک کرنا ہے، اور پھر ٹیکسٹ ایڈ کر سکتے ہیں۔ پھر آپ ٹیکسٹ ایڈ کر سکتے ہیں۔ میں کچھ ٹیکسٹ ایڈ کر دیتا ہوں۔ اور پھر آپ نے اس کو کیا کرنا ہے، اس کو سلیکٹ کرنا ہے، اور اس کی سائز جو ہے اس کو انکریز کرنا ہے، 48 پہ کر دیتا ہوں تو یہ، اور پھر آپ نے اس کو تھوڑا اس طرح نیچے لانا ہے، اور پھر آپ نے جس ایریا میں آپ اس کو رکھنا چاہتے ہیں، اگر نیچے رکھنا چاہتے ہیں تو یہی پہ چھوڑ دینا ہے، اگر اوپر رکھنا چاہتے ہیں تو یہی پہ چھوڑ دینا ہے۔ جو ہی آپ کی ویڈیو اس مقام پر آ جائے گی تو یہ آپ کے ویڈیو میں شو ہو جائے گی۔ اس کے بعد ہم کلپ بن میں جاتے ہیں، یہ جو ہے یہی پہ شو ہوا ہے۔ تو جو چیز بھی آپ ٹریک میں یوز کریں گے وہ کلپ بن میں پڑا رہے گا۔ اس کے بعد ہم آتے ہیں لائبریری میں۔ لائبریری میں جو ہے بہت زیادہ میوزک پڑا ہے، بالکل فری ہے، آپ اپنی ویڈیو میں یوز کر سکتے ہیں، کوئی کاپی رائٹ اسٹرائک نہیں آئے گا۔ اگر آپ ان کو چیک کر سکتے ہیں تو یہ فل سانگ ہے، یہ لانگ ہے، یہ میڈیم ہے، یہ شارٹ ہے۔ ایک سانگ ہے لیکن کچھ لمبا ہے، کچھ زیادہ ہے، کچھ چھوٹا ہے، تو آپ اس کو چیک کر سکتے ہیں۔ مزید بھی ہے، آپ اگر نیچے آ جائیے تو آپ ان کو اپنی ویڈیو میں یوز کر سکتے ہیں، وہ آپ کو لائبریری میں مل جائے گی۔ اس کے علاوہ اور بھی چیزیں پڑی ہے، آپ اس کو بیک گراؤنڈ میں یوز کر سکتے ہیں، جو ٹاپ پہ ہے وہ آپ لوگ بیک گراؤنڈ میں یوز کر سکتے ہیں۔ اور باقی جو ہے آپ اگر کئی جگہ پہ ویڈیو میں آپ ٹیکسٹ کو ایڈ کرنا چاہتے ہیں، آپ ٹیکسٹ کو ایڈ کر سکتے ہیں۔ آپ مزید بھی آپ سب کو چیک کر سکتے ہیں، جو بھی آپ کو پسند آ جائے تو آپ نے اس کو یوز کرنا ہے، تو آپ چیک کر سکتے ہیں۔ اور پھر سمپل کام ہے، اس پہ کلک کرنا ہے، آپ نے ایک بار چیک کرنا ہے کہ اس میں کس طرح اینیمیشن ہے، پھر آپ نے اس کو یہیں سے پکڑ کے یہیں پہ چھوڑ دینا ہے، اور پھر یہ جو ہے یہ آپ کا کرسر جو ہے یہیں پہ لانا ہے، اور پھر ڈبل کلک کر کے آپ نے اس میں ٹیکسٹ ایڈ کرنا ہے۔ سمپل کام ہے، امید ہے کہ کچھ نہ کچھ سمجھ آیا ہوگا۔ انشاءاللہ اس نیکسٹ ویڈیو میں ہم کال آؤٹس اور زوم پین ٹول جو ہے ان کو ڈیٹیل سے پڑھیں گے۔ یہ بہت لازمی ہے، یہ تو سمپل ہے، لائبریری یا کلپ بن میں جو پڑا ہے، جو چیز آئے آپ امپورٹ کریں گے وہ کلپ بن میں پڑا رہے گا، یا آپ ٹریک میں یوز کریں گے وہ کلپ بن میں پڑا رہے گی۔ اور یہی پہ جو ٹریک ہے آپ اپنی مرضی سے ایڈ کر سکتے ہیں اگر آپ ایڈ کرنا چاہتے ہیں، لیکن یہ بائی ڈیفالٹ جو ہی چیز آپ پکڑ لیں گے، فار ایگزامپل میں اس کو پکڑ کے یہیں پہ چھوڑ دیتا ہوں تو بائی ڈیفالٹ 4 ٹریک جو ہے وہ آ جائے گی، اس میں بائی ڈیفالٹ جو ہے وہ آ جائے گی۔ انشاءاللہ نیکسٹ ویڈیو میں ہم کال آؤٹ اور زوم ان پین ٹول پڑھیں گے۔
इंशाल्लाह ये भी आसान है, इंशाल्लाह डिटेल में बताऊंगा। उम्मीद है कि कुछ ना कुछ समझ आया होगा। अगर समझ नहीं आया तो आप वीडियो को दोबारा भी देख सकते हैं। अगर समझ आया है तो वीडियो को लाइक करें, शेयर करें अपने दोस्तों के साथ और हमारे चैनल को सब्सक्राइब करें। थैंक्स फॉर वाचिंग।